बंजारा समाजेर, ये बंजारा विद्यावर्धक संघेर जतरा भी सदस्यगण छो, समस्त बंजारा बंधुओ, भाईओ, भेनेओ, नायक, कारभारी, डाव, सांड, राजकीयो, तमेन सेन मारवाड़ीती राम रामी। ई वीडियो करेर मुखांतर तमेन एक संदेश देरे छा। काई संदेश देरे छा करो तो बंजारा विद्यावर्धकेर संघेर हमारो हिरिय नेता, कर्नाटक राज्य माई, बेंगलुरे माई, विधानसौधा माई मंत्रीगिरी करन आमेले जको बाबूराव चव्हाण, वोन भारी आच अक्कल छ, आचो विद्यावान छ, मिनिस्ट्री कीदो छ, सेन समझान ले जाय केन सोचे ते, वो विचार सोचे ते, म आचो माणस छ केन, लेकिन वोरो केट बुद्धि काई छ जको समाजेन वतारो छु। ई हमेन भारी दक्केर ई छ, ये संस्थार इलेक्शन करणु केन हम पहला निर्धार कीदे छे, इंदुर सेर मुखांतर। 7 तारीखेन फिक्स कीती, 7 तारीख 12 महीना इलेक्शन फिक्स कीती। इलेक्शन ऑफिसरेन भी हम अपॉइंटमेंट कर लीदे ते, कोऑपरेटिव सोसाइटी ती परमिशन ले लीदे ते, लेन इलेक्शन कीदे। ऐन इलेक्शन टाइम पर ई बाबूराव चव्हाण, रेवु नायक बेळंगवी साहब, सुभाष राठोड साहब, विठ्ठल जाधव साहब, उमेश जाधव साहब, ये से नेता भळन ये यत्त मुंडाग मीटिंग लीदे। ऐन टाइम पर इलेक्शन मत करो के दिने। ठीक छ केन इंदुर केनी पर वाते पर हम रद्द करनाके, का तो हिरे लोकुर वात माननु के। न तो आज इलेक्शन वे जाती ती, इलेक्शने माई कुण ताकतदार वेतो, कुण वेतो, बराबर इलेक्शनेन आज आठ मंडी चलालेन जातो तो। इलेक्शन रद्द कीदे जको येच। इलेक्शन मत करो, मत करो, मत करो। समाजेमा आजलू इलेक्शन कीदे कोनती, अभी भी मत करो केन। ठीक छ केन मन मोटपण देन, उंदुर वातेन बेले देन हम छोड़नाके। छोड़नाके जर पछ काई के, सारी सदस्यगणेन कतरा छ सेन बलाव के। तो ठीक छ, 950न बलाय बा। सेन नोटीस दिने, सेन बलाव, उंदुर नेतृत्व माई केन कच मंदाड़ आरसनाका कतानी ये मोट लोक के जको। ये मोट लोक के जको कुण? बाबूराव चव्हाण वेत्तो, सुभाष राठोड जी वेत्तो, बेळंगी साहब वेत्तो, विठ्ठल जाधव वेत्तो, अन साथोसाथ उमेश जाधव साहब भी वेत्तो। ये से भळन डेट हमेन दिने जको। 17 तारीखेन मीटिंग रकाड़ो केन हमेन डेट दिने जको येच। येंदु डेटे प्रकार हम GB रकाड़े। अन आज केच की मन नोटीस मळी कोनती। अरे डेट दिने जको तमच छो सर, मोट माणस छो। अन हमेन नोटीस आई कोनती केर तमेन आवश्यकता छेनी। अन हम नोटीस दिने का तो 950 माणसेन हम नोटीस देमेले छा। पोस्ट ऑफिस माने अपॉइंटमेंट छा, अन देख सको छो। तमे नोटीस नहीं तो तमार तमार पोस्ट ऑफिस से जान इंक्वायरी करो। हमार लेटर आई कोनती केन, वो छोड़ देन यत्त गद्दल करो छो तम। हमेन नोटीस आई कोनती, तमेन नोटीस आई कोनती, उमेश जाधवेरो, रामचंद्र जाधवेरो, वतराज माणसेन तम नोटीस देमेलो केन, तप्प कल्पने करमेले छो तम। हम हमार तमार केनी समझा कोनती। सारी समाज एक छ केन, सारी समाज वाळेन नोटीस दिने छा। अन तम मस्त गद्दल कररे छो। ई घणा लबाटी वाते कररे छो तम। हमेन भारी दुःख छ, तम सीनियर माणस वेन असो काम कररे छो साहब। ई ठीक छेनी। अन दूसरो काई छ, 17 छो। साथ म कूछू बाबूराव चव्हाण साहेबेन, तू एक मंत्री वेतो साहब, समाज कल्याणरो मंत्री वेतो तार पीरियडेम। अन तार पीरियडेम आपणोज माणस तो तारानाथ राठोड, ये अध्यक्ष, तू कतरी स्कीमे लायो येत समाजेम कतो? काई स्कीमे लायो तू? सोशल वेलफेअर मंत्री वेतो ना, हा सारी स्टेटर हॉस्टल तार हातेम वेती, स्टेटर बजेट तार हातेम वेती, स्टेटर दुनियार सवलत सौलभ्य तार हातेम वेती, कतरी स्कीमे लाय? लाय रेती नी तू आज जन्नत करे रेती, तू का कीदो कोनी? म प्रश्न पूछू छु तोन। समाज कल्याणरो मंत्री वेतो तू का लायो कोनी? समाजेर कळकळी वेती तोन, छेनी तोन समाजेर कळकळी। रतो तू लातो तो, तू समाजेर कन्ना भी हुड़को घालो छी, तू कन्ना आन बढ़ायो कोनती, समाजेर साथ कन्ना दिनो कोनती तू। तोन अजक वात हरत करू छु चव्हाण साहब। तू मंत्री वेतो काई को, MLA वेतो को, मंत्री वेतो, वेतो। एक बाई आपण गोरमाटीर, प्रेमिळा बाई अलीपुरेर, जनता दळेर वेती, ऊ येत जिल्हा पंचायतेर प्रेसिडेंट वेती ऊ। एक बाईन तू महत्व दिनो कोनी तू, बाईन गौरव दिनो कोनी तू। ऊ बाई देवेगौडा जना प्राइम मिनिस्टर तो जना एक बंजारा सम्मेलन करू छु की। बंजारा काई की ऊ? मार गोर छ, मार बंजारा छ, मार भाईपणा छ, सेन लेन जाणू केन एक सम्मेलन करतानी येत टेंट घाली, अन तू शुक्रवारे तू कोर्टेन अपील करेची, लार लार सेकंड सॅटरडे व लार लार संडे कोर्टेन न जाणू केन। अन टेंट तू वकडा नाको बाईरो। ओर बाई बी तोन सराप लागरी छ रे बापू। वकडा नाको, रातो रात बाई वकडान विजय विद्यालय ग्राउंडेम संमेलन कीदी, छोडी कोनी संमेलन कीदी। तू काई मत दिनो, काई काम कीदो छी कतो, कत्त तो हुड़का करो छी रे सर, असो धंधो मत कर। 17 तारीखेन अभी भी तू, तार हम तो जनाती केरे छ, इलेक्शन करो, इलेक्शन करो, इलेक्शन करो केन। हमेन काई चाहती थी, काई मलरी छ हमेन खायेन? जेबेती खर्च कररे छा, घरेर खाणो खान बेसन काम कररे छा। हमार अतरा नियत दूसरा काम करो तो दकाल तू। अन झूठो वादो देरो छी तू, 80,000 बिल देरे छा, 5,000 बिल फाड़न बिल फाड़रे छे केताणी। आन तू वताणो, ई सबूत करणो तू, न तो तार ऊपर माननष्ट मुकदमा घालेर गारंटी हम। अननेसेसरी तू समाजेन धोको देरो छी, समाजेन तप्पधारी ले जारो छी। तू धंधो करमेलो छी राजकीय, ऊ तोन मालम छ। हम धंधो किदे कोनती, हम नियतेती काम किदे छा, हमेन ती मालम छ। हम नियतेती चालरे छा। हम केरी पाच पिसा खादे कोनती, काई छेनी, तू असो धंधो मत कर। अरु काई कसनी साठी धाटी, अरु मरु आवगीस तोन। अरे समाजेम तोन कोई पूछे नी तो हम घालो रे ओर नाम घालो रे, बाबूराव चव्हाण छोडो मत, घालो केन घाला मासा, तो भी आयस नी तू, आय तो भी गतला करन जायची, तो नंबजू करले रे बापू, से माजी वेन बेठो छो। हमेन तमेन सेन हाजी करेर सांग, पण तम हाजी वेर योग्यता पण रे कोनती नी तम। पत्रिका गोष्ठी काई करेर जरूरत ती, छोड, सेन हक छ। पत्रिका गोष्ठी करो ओर हक्के रांग, तू एक सीनियर ऑफिसर वेन, सीनियर मंत्री वेन, सीनियर राजकीय विद्यावान छी तू, बुद्धिवान छी, हमेन ती भारी चालाक छी तू, कम से कम आन हमेन पूछे रेती नी। समाजेम काई इफेक्ट पड़ी छ, काई करी छ केन। तू जाजा न हुड़का काढे छी, लेकिन हम पत्रिका गोष्ठी करेवाळ काव तासरी का लोक काई समजरे छ? ಏ ಲಮಾಣನಲ್ಲಿ ಒಕ್ಕಟ್ಟಿಲ್ಲೋ, ಅವನೊಂದು, ಅವನೊಂದು, ಅವನೊಂದು ದಾರಿ ಹೋಗಿ ಎಲ್ಲ ಹಾಳಾಗಿ ಮಾಜಿಯಾಗಿ ಕುಂತಾರೆ केरे छ। तू कतो हम करेन जामानी, हमेन एकता लेन जायेर छ, जोडो बंजारा करेर छ, तू तोडो बंजारा कररो छी, ई नियत मत रकाड ताडे, काई छ जको अन पूछ हमारे, हम सबूतेर साथ दाचा। सबूतेर साथ दाचा साहब, मंत्री साहब, मंत्री वेनाज रा, आचो काम कर, तार साथ हम राचा, खराब काम किदो तो कोई लोक रेनी। वदाड वे जायवाळी ते हम तो केरे छा नी, आयके करो, आयके करो केन हमेन काई खायसो ती काई? तमज किदे कोनी? म लारती करू छू, लारती करू छू, दीज विषय वेते, आयके करणो या इलेक्शन करणो कसो को? वोन छोड दो ना, कत्ती को लेगो वाट। अरे, ऑडिट हमारे पड़ी, तार हातेम ऑडिट छ, देखेन तैयार छेनी तू। अन तार काई छ को राजकीय दुश्मनी उमेश जाधव पर, रामचंद्र जाधव पर, हमेन मालम छेनी। ऊ दुश्मनी काढरो छी तू। तार राजकीय चटुवटिकेर दुश्मनी काढरो छी तू समाजेम लान। असो धंधो मत कर। तमार राजकीय वैयक्तिक द्वेष काई रे तो तमार वैयक्तिक रकाडो, समाजेम घोळो मत तम। सवार तोनी पूछो कोनी, केनी पूछो कोनी। असो धंधो मत कर साहब। चव्हाण साहब, तोन हात जोडन कोचू, समाजेन एक करन रकाड। हम गलती वेगे तो हमारे यादो तू सीनियर छी। तम तप किदे छो बाकी हमेन का तू हम तिदला छा। पण सारी समाजेन तू झूठो वादा देरो छी नी। ऑडिट किदे कोनती, का किदे कोनती हम ऑडिट? ऑडिट करेर बगर, लारेर बगर मुंडागेर ऑडिट करस का? सट्टा ऑडिट किदे छा, सट्टा ऑडिट रिकॉर्ड छा माड़े। रिन्यूअल कर मेले छा। रिन्यूअल भी छा। तू मंत्री वेन असो कंत्री काम कररो छी तू कतो हमेन घण धक्केर छा। तार अभिमानी छा हम। तोन जितान लाय जको हम छा शाहबादेती कॉन्स्टिट्यूएन्सी ती। वो भूलगो छी तू। हम भूलानी। तार मंत्री पदवी माई तू केन केन गोरमाटीन कत्ता कत्ता आंग बढ़ाय छी, कतो तार हिस्ट्री काढतो देखा। केन केन काई किदो छी तू? दी जण। केनी काई किदो कोनती तू? केन पटकाय। म अज एक बात केर छू तोन, म कुनी हूँ। तार मर्यादी काढू नी, वक्ता जना क्यों उभी। मोती बीजकी जको तू कुचू तोन मालम छ, म कुनी जावनी, म ऑफिसर तो जना। असो काम करे छी, असो चिल्लर मत काम कर भा, साहब, अब तो सदर जो, अब तो आंग आजो, केरी वात मत सांभळ, तार बुद्धि यूज कर पहिला, तू साहब छे बुद्धि यूज कर, नारदेर वाते मत सांभळ, केरी नारद वाते सांभळन भी तू हाल मत वा। ई मार केणी छ, केर तो घणो छ, पण ढेर वेतरास। आंग तो सदर जो काचा हम। धन्यवाद। हमेती काई वेगी तो तसे सदरला बाबूराव चव्हाण साहब मंत्री छी, डायरेक्ट हमेन फोन कर। आजो हमार ऑफिसेम आजो, तो पूरा डॉक्युमेंट दाचा। मोटो माणस छी तू। का चिल्लर वालो छी, चिल्लर धंधे मत जो। मोटो छे, मोटोज रेन जो। कतानी हमार केणी छ, समाजेवाळेन केनी भी काई भी अगर ये वाते माई तमेन खराब लागी व तो क्षमा चाहूँ छूँ। धन्यवाद।